कइसे? एती देख, तोला कहत हंव, महारानी नी तो मोबाइल ला पाए हस, त आदमी के चिन्हारी नी। दे मोबाइल ला हमन ला, हमन दोनों भाई फ्री फायर खेलबो अउ यूट्यूब म वीडियो देखबो। ऑनलाइन पढ़ाई करत हंव कहत हस, भारी रेमटी नी तो नाक पोछे के सक नी हे, अब मोबाइल चलाही। दे दे मोबाइल ला। आवन दे ना, दई बाबू ला, तुमन के मजा ला बताहूं। थोरके के बहुते तुमन के शिकायत करिहंव। एके जरापट दिहा ना, तो रेत फेंका जही नाक ले, अउ गाल म चपक जही, समझे? रेमटी नी तो शिकायत करा कहत हस। ओ, रोगहा नी तो मोबाइल नंबर लूटे हस ना, आवन दे अम्मा ला, तोला मजा चखाहूं मैं अच्छा से। जा ना, कहि देबे दई ला, अउ का करबे? रोबे चकर ले, दई रे, मोला मार दिस कहिके। अतका तो जानथस, रेमटी ही नी तो। चुप। ओ टूरी करा लूट के लाए हे मोबाइल ला। चल, अब एमा जल्दी से फ्री फायर लगा, तहाँ दोनों भाई खेलबो। पहले मैं खेलिहां, तेकर ले तैं खेलबे। मारिस हे, मोर मोबाइल ला लूट के ले ले हे, मोर लिपस्टिक घलो पोछा गे हे, अउ आँखी के काजर घलो धोआ गे हे। ए, देख, मैं कहत रहें ना, दई ला देखही तहे हा भोभो पार के रोही कहिके। ओ देख, दई आत हे भोटा कति ले, ओ देखिस त टूरी रोवत हे। अब देखबे, हमन ला ए हा पक्का मार खवाही दुनों भाई ला, तैं देख लेबे। का होगे बेटी, तैं काबर रोवत हस रे? अउ तुमन काबर कुकुर सही भूकत हे बिहना ले, राम धरम के बेरा म झगड़ा होवत हे साले हो। ए टूरा ए मन मारे होही मोर बेटी ला। का होगे बेटी, बता तो। कहूँ मारिस तो नहीं रे तोला? बता बेटी, बता। तहे मन के मजा ला मैं बतावत हंव दुनों झन के। मैं ह पढ़त रहें, ओतके बेर एमन आके मोर मोबाइल ला लूट लिस हे, अउ मैं ह मांगे मोर फोन ला दे कहिके, त मोर फोन ला टोर दिहा कहत रहिस हे, तेकर ले तोला गारी बकत रहिस हे, आही त अम्मा ला मारबो कहत रहिस हे, अउ तोला एमन खीक खीक गारी बकत रहिस हे अम्मा। हाँ। कइसे रे? का सुनत हंव मैं? नानकन लइका ह बने घर म पढ़त लिखत हे, तेला तुमन मारत पीटत हवा रे। खुद तो साले हो गधा कस बुलत हवा, गली लो गली कुकुर सही छुछुआवत हा, अउ लइका ला मन मारत हवा बे। रहा, आवन देवा तुहन बाबू ला, तुमन के मजा ला बतात हंव मैं, अउ आज तुमन ला मार खवाहां, मोर बेटी ल तुमन मारे हवा ना, तुमन ला पक्का मार खवाहां आज मैं। मैं घलो हवं महतारी, मोला मत कही। ए बड़े भैया हा फ्री फायर खेले बा, मोबाइल ला लूट के लाइस हे चोरी करे ले, अउ तैं मोला कहत, मोला मार खवाबे काय? चुप बे, सोझे डरावत हस, गदहा नी तो। अउ टूरी करा 5G phone हे, अउ हमन करा एक ठो जियो फोन घलक नी हे। गोठियाए बतराए बा कहूँ ला, देखत नी हस? हव, तैं तो बड़का कलेक्टर साहब अस, लॉर्ड गवर्नर अस, तोर हाथ म मोबाइल होना जरूरी हे। भले हे तोला खाए बर देवन चाहे मत देवन, लेकिन तोर हाथ म मोबाइल होना चाहिए। आवन दे तोर बाबू ला, तोला आज धान कस नी कुटवा दहां ना, त मोर नाम बसंती नो हे। अई का होगे वो बसंती, तैं काबर बउछाए हस वो लइका मन बा? अरे का होगे फूलबतिया, मैं तो बिहाए रहें ना तोला रतिहा, अउ आज बिहनिया ले सबो झन अंगना म कइसे खड़े हवा? का होगे, कुछु बताहा महू ला? ए टूरा मन फ्री फायर खेले बर फोन ला लूट ले हे अउ तुंहर बेटी ला कतका मारे हे, ओकर मुंह ला देखत हा, ओ दे आटा कस फूल गे हवय, बिहना के रोवत हे हमर बेटी हा। ए टूरा मन बहुत उपद्रव होगे, ए मन के तुहा जल्दी बिहा करा देवा, तभे मन सुधरही, नहीं तो फेर कल तक के मुड़ म मुतही ए मन। ए मन के तुमन कल जावा, एकर बिहा करा देवा। छोड़ ना गा, मैं का करे हंव, त मोला मारत हस ते। कइसे रे, मैं का सुनत हंव? सही कहत हे तोर अम्मा हा। जल्दी बता, नहीं तो फेर दुनों भाई के मुड़ ला टांगी म काट देहूं मैं। कल जहा बेटा हो मोर संग म लड़की देखे बर, तुमन के बिहा करा दिहंव, तेकर ले तुमन समझिहा। साले हो, अपन जांगर म अपन पइसा म कमा खा ना, तब तुमन ला समझ म आही। फ्री फायर खेले बर अपन बहिनी ला मारथा बे तुमन, ओही ला साले हो, ओकर संग म बइठ जाता, ओला पढ़ाए बर सिखाता, त नहीं, तुमन ला फ्री फायर खेलना हे, यूट्यूब वीडियो देखना हे। साले हो, दिन भर घूमत रहिथा एती ओती कुकुर सही। कल तैयार रहिहा, शादी में जाए बर। हव, चल लेबो कल लड़की घर। कम से कम ई बहाना नावा पैंट शर्ट अउ कुर्ता तो लेबे। आ गे सगा, तुच मन के रस्ता निहारत रहे हों, कतके बेर आही कहिके। लेवा, आवा बइठा घर कति चला। बेटी गुलाबो, आ वो, सगा मन आहे तोला देखे बर, जल्दी आ। अउ सगा, सुनावा जी, का नाम हे तुंहर लइका मन के, अउ का का करथे, अउ कोन लइका हरे जेहा हमर बेटी ला देखे बर आहे? बतावा रे भाई। एखर नाम सोनू हे, अउ ओ दे पीछू म बइठे हे, ओकर नाम हे मोनू। दोनों भाई एमन पीएचडी करे हे फ्री फायर खेले म। तब तो बधाई हो सगा, हमरो बेटी हा एमए ले ओमे करे हावय फ्री फायर म। हाँ, अउ पबजी म तो पीएचडी करके बइठे हे, ओला कोनो नइ सकय हराय। हमर पूरा गांव भर म ओहीच ह जीतथे। अरे वाह सगा, तब तो हमर बहू हा सर्व गुण संपन्न बहू होगे। ओ हा जब बिहा के हमर घर आही, त हमरो घर म हमन सब झिन मिल के फ्री फायर खेलबो। ए दे गा, आगे हमर बेटी ह चाय लेके। कइसे हो बेटी, चाय लाय म अतके देरी कर दे हे? बन गे, सगा मन आगे त इही दे चाय ला फेंकोइया रहे, काबर कि ओमा भूसा किरहा पर गे रिहिसे। त ओला का करतेन हमन, तेकर ले ए दे गरम कर दे हंव, सगा मन चाय पी लिही, चाय से मतलब हे। अरे रे अरे ये क्या हुआ, मैंने ना ये जाना। अरे रे अरे बनता है तो बन जाए अफसाना। बिहा कर ले संगी मोर संग, बिहा कर ले संगी, बिहा कर ले संगी मोर संग, बिहा कर ले संगी। तुझको ही दूल्हा बनाऊंगी, चाहे कंवारी मर जाऊंगी। कुड़ी पट गई। सोनू, सोनू, अबे, कहाँ गवा रहे बे साले? सपना देखत कस लागत हे। कहाँ? सपना थोड़ा ना भौजी लेके, साले नहीं तो। अबे, ए चाय ला झन पीबे, काबर कि चाय म माछी अउ भूसा कीरा मर गे हवय। ए चाय ला पीबे रे बाबू, त बीमार पड़ जाबे। अउ तैं ए लड़की संग म भौजी बनाय के सपना झन देख, ठीक हे? बाबू, ए रेंटहा टूरा करा मोर बिहाव कराबे का गा? देख तो, ओमन के गाल म रेंट ह चपक के सुखा गे हे। छी, एला कोन बिहाही? अउ ओ टूरा ला देख तो, सूट बूट पहिर के आहे, चुंदी ला देखबे त गिधवा कस दिखत हे। मुंह कान के ठौर नइये, बंदन के खइता, अउ एती शादी करे बर आगे हे। छी, मैं नइ बिहावंव अइसना टूरा मन ला। एती घुंच तो, मोला गोठियावन दे। साले आठवीं पास रेमटिहीन टूरी, शादी नइ करना हे त मत कर मोर बेटा करा, लेकिन ओला निनासे के तोला कोई हक नइ हे, समझे? खुद के शकल ला देखे हस, मेछरहीन बेंदरी कस दिखथस तैं ह, अउ एती मोर बेटा ला निनासे बर आगे हस, घमंडी नइ तो। चल रे इहाँ ले, हमला शादी नइ करना हे, हमन अउ अंते लड़की देख के बिहा कर लेबो, कतको लड़की मिल जाही बिहा करे बर। चलो इहाँ ले। अब तुहू जाहा, धन इहाँ बइठे रहिहा, भूसा कीरा वाला चाय ला पिए बर बइठे रहा, चाय पी के आहा तुहा कीरा वाला। ए टूरी ला अपन सुंदरता के घमंड हे ना, एकर घमंड ला एके आदमी तोड़ सकत हे, हमर गोविंदा भैया, जेकर नाम हे जीरो लाइट वाला, वही हा ए टूरी के घमंड ला तोड़ सकत हे। अउ उही हा ए टूरी ला बिहाही, ओकर घमंड ला घलक तोड़ी। संगवारी हो, ये लड़की के घमंड ला तोड़ के दिखाना हे। मिलबो हमन के अगले वीडियो में। त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दहा अउ बेल आइकन ला प्रेस घलो कर दहा, ताकि हमन के वीडियो आप मन ला सबसे पहली मिले। Thank you, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।